नमस्कार प्रणाम। अभी हमनी के आ चुकल बानी सन खेत पटावेला मकई के खेत में। देख सकत तानी मकई बाटे और मकई थोड़ा लंबा हो गल बा तो पानी पटावतानी सन। ई तीसरका पानी ह जोन की पाटा टाटे। तो अभी पाइप उप सब लिया देले बानी सन। है पाइप बाटे और मकई भी देख सकत तानी काफी ज्यादा लंबा हो चुकल बा। मतलब देखी मकई के नाम हो बैसाखा मकई, यानी कि बैसाख में जोन मकई होला एके के बैसाखा मकई कहल जाला। मतलब कि एगो पेड़ में लमसम दू गो भुट्टा होला जोन की रउआ लोग खानी लोग। और एकरा बाद पानी पटाइला के बाद खादो मारे के पड़ी। ई दू हाली अभी और पटावे के पड़ी एकरा पटाइला के बाद, यानी कि ई जब पाक जाई तो यूरिया खाद डालल जाई में, तब जाके ई ग्रोथ करी। यूरिया के कामे होला ग्रोथ करवावल। देख सकतनी अभी दू हाली और मकई पाटी तब जाके तैयार हो जोन की रुआ लोग भुट्टा खानी लोग। ई वाला मकई यानी कि एगो पेड़ में कम से कम दू गो होई, समझ जाई। तो अभी हमनी के पाइप लेके जातनी सन बोरिंग, जहाँ की जोन मोटर लागल बा एकरा पास कहे कि पाइप सेट करे के बा। पहले सबसे ज्यादा अगर केहू किसान के परेशान करे वाला बात तो ही देख सकतनी घोड़परास लौकता। हाँ लौकिए गई। सबसे ज्यादा अगर किसान के अगर परेशान करे वाला कोई चीज बाटे बा देख सकतानी मकई अभी तक ले नइखे पाटल तो पूरा जोन बाटे माटी उज्जर हो गल बा। देख सकतानी मतलब कि नमी एमे से भाग गल बा, इस चलते पटावल जाला। देख सकतानी अभी अंदर हम अभी पूरा माटी उज्जर हो गल बा, यही से पहचान होला कि अभी नमी नइखे माटी में। तो देखिए खेत में पानी पटावे से पहले सबसे पहले तो मोटर बाटे, मोटर लगे से पाइप ले जाल जाला और पाइपे द्वारा तो सब काम होखला। देखते पूरा जैसे गल बा पाइप अभी पूरा तरीका से तैयार हो चुकल बाटे। अब बारी बाटे मोटर के चालू कर। देख सकतनी आगे रुआ मोटर दिखाई दे दी। अब एकरा के बारी बा स्विच टिपल, स्विच टिपते एकदम हरहरा के पानी गिरे लगी। चली टिपल जब स्विच टिपाला है हई देखी पानी गइल। अगर पानी के बात कर जाओ कि कहाँ से पाटत तो देख सकतनी एजा पानी चालू बाटे। एजा बुझाई नहीं रुआ लोग के। तो ये हो मकई पटावे के एगो। देख सकतानी कितना घाना बा, में चललो मुश्किल भइल बाटे। इतना घाना बा कि में चलल मतलब कि मुश्किल हो जाता है, यानी कि अधूरा जाता आदमी। देख सकतानी ये हो जोन की पाटता। देखिए सबसे ज्यादा मेहनत वाला अगर फसल के बात कर जाओ तो ये बैसाखा मकई बा। यानी कि अगर वह गेहूं बोतनी कार्तिक में चाहे राई बोतनी तो इतना झंझट नहीं है। काहे कि ये खाली पटला तैयार हो जाला, लेकिन एमे 4 हाली पानी पटावल जाला। तो समझ सकतनी कितना एमे ज्यादा मेहनत बा फसल में। लेकिन गेहूं आ राई आलू में ज्यादा मेहनत नहीं थे। चलिए तब मिलल जाई अगला ब्लॉग्स में और शानदार ब्लॉग्स के साथ। तब तक के लिए जुड़ाई लगतनी। जय हिंद।